अरे हथवा में चाउर लेके गलबा हसुलिया निकाले हो निकाले हमर भौजी रसीली चुमावे हमर भौजी रसीली चुमावे हथवा में चाउर लेके गलबा हसुलिया निकाले हथवा में चाउर लेके गलबा हसुलिया निकाले हो निकाले हमर भौजी रसीली चुमावे हमर भौजी रसीली चुमावे दीदी चुमावे नक में के झुमका भाभी चुमावे पौने के पायल दीदी चुमावे नक में के नदिया भाभी चुमावे पौने के पायल सखी सखी गावेली गीतिया हो के चुमावेले सखी सखी गावेली गीतिया हो के चुमावेले हो चुमावेले हमर भौजी रसीली चुमावेले हमर भौजी रसीली चुमावेले। जी हाँ दोस्तों, आप सुन रहे हैं संतोष ऑर्केस्ट्रा बैनर तले जिनके कर्जाने हाजीपुर रोड चांदसराय जंगहा मास्टर एवं प्रोप्राइटर भोला जी। चाची लुटावे रुपया और पैसा दीदी लुटावे नक में के झुमका चाची लुटावे रुपया और पैसा दीदी लुटावे कन में के झुमका सखी सखी गावेली गीतिया के चुमावेले सखी सखी गावेली गीतिया हो के चुमावेले हो चुमावेले हमर भौजी रसीली चुमावेले हमर भौजी रसीली चुमावेले। दिन भर रहियो हमार पिया रात के घर चली गई हो हमार पिया रात के घर चली गई हो हमार पिया। धुआं लुटावे कन में के झुमका दीदी लुटावे कन में के झुमका लुटावे कन में के झुमका दीदी लुटावे नक में के नदिया सखी सखी गावेली गीतिया हो के चुमावेले सखी सखी गावेली गीतिया हो के चुमावेले हो चुमावेले हमर भौजी रसीली चुमावेले हमर भौजी रसीली चुमावेले हथवा में चाउर लेके गलबा हसुलिया निकाले हथवा में चाउर लेके गलबा हसुलिया निकाले हो निकाले हम
हमर भौजी रसीली चुमावे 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 हमर भौजी रसीली चुमावे